ਕੁਰਾਲੀ ਦੇ ਝਿੰਗੜਾ ਰੋਡ ਤੇ ਹੋਈ ਲੜਾਈ ਇਸ ਬੰਦੇ ਨੇ ਲੜਾਈ ਸਟਾਰਟ ਕੀਤੀ ਇਸਨੇ ਲੜਾਈ ਸਟਾਰਟ ਕੀਤੀ ਇਸ ਬੰਦੇ ਨੇ ਇਹ ਤਾਂ ਮਾਮਲੀ ਗੱਲ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਇੱਕ ਦੁਕਾਨਦਾਰ ਦੇ ਮਾਰੀਆਂ ਗੰਭੀਰ ਸੱਟਾਂ ਸੱਟਾਂ ਵੱਜਣ ਕਰਕੇ ਵਿਅਕਤੀ ਨੂੰ ਕਰਾਇਆ ਗਿਆ ਪੀਜੀਆਈ ਦੇ ਵਿੱਚ ਐਡਮਿਟ ਨਾ ਵਿਅਕਤੀਆਂ ਨੇ ਦੁਕਾਨਦਾਰ ਤੇ ਹੀ ਅਟੈਕ ਕਰ ਦਿੱਤਾ ਅਤੇ ਸਿਰ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋ ਮਿਲਿਆ ਸਿਲੰਡਰ ਮਿਲਿਆ ਲੋਹੇ ਦੀਆਂ ਰਾੜਾਂ ਮਿਲਿਆ ਸਰੈਂ ਸਰੀਆ ਮਿਲਿਆ ਉਹ ਸਾਰਾ ਉਸ ਨੌਜਵਾਨ ਦੇ ਸਿਰ 'ਚ ਮਾਰਿਆ ਗਾਲੀ ਮਤ ਕਢਾ ਲੋ ਠੀਕ ਹੈ ਗਾਲੀ ਮਤ ਕਢਾ ਲੋ ਗੋਬਿੰਦ ਲੜਾਈ ਨਹੀਂ ਪਹਿਲੇ ਸਿਗਰਟ ਮੰਗਾ ਫਿਰ ਮੈਨੇ ਬੋਲਾ ਨਹੀਂ ਆਪ ਜਾਓ ਫਿਰ ਮਾਚਿਸ ਮੰਗੇ फिर मैंने माचिस देने से मना किया ये भी है ये तीनों ये तीनों बंदों ने लड़ाई स्टार्ट की मेरे दुकान पे आके मारना स्टार्ट कर दिया फिर जब मैं वीडियो बना रहा था उनकी तो पीछे से किसी ने मेरे सिर पे पहले रोड मारा फिर उसके बाद सिलेंडर मारना स्टार्ट कर दिया मेरे तीन चार बार सिलेंडर से मारे फिर बेहोश हो गया जी सत श्रीकाल जी तुम देख रहे हो पंजाब खबरनामा तो मैं हाँ तो अपना अरुण कुराली ਕਦੇ-ਕਦੇ ਛੋਟੀ ਜਿਹੀ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਗੱਲ ਐਨੀ ਵੱਧ ਜਾਂਦੀ ਹੈ ਕਿ ਪੁਲਿਸ ਨੂੰ ਮਾਮਲਾ ਦਰਜ ਕਰਨਾ ਪੈਂਦਾ ਹੈ ਅਜਿਹਾ ਹੀ ਇੱਕ ਮਾਮਲਾ ਝਿੰਗੜਾ ਰੋਡ ਤੇ ਇੱਕ ਦੁਕਾਨਦਾਰ ਨਾਲ ਹੋਇਆ ਜਦੋਂ ਕੁਝ ਲੋਕ ਉਹਨਾਂ ਦੀ ਦੁਕਾਨ ਤੇ ਪੁੱਜੇ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਕੋਲੋਂ ਮਾਚਸ ਮੰਗੀ ਤਾਂ ਮਾਮਲਾ ਐਨਾ ਵੱਧ ਗਿਆ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੇ ਦੁਕਾਨਦਾਰਾਂ ਨੂੰ ਗਾਲਾਂ ਕੱਢੀਆਂ ਅਤੇ ਦੁਕਾਨਦਾਰ ਨੇ ਜਦੋਂ ਰੋਕਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਵਿਅਕਤੀਆਂ ਨੇ ਦੁਕਾਨਦਾਰ ਤੇ ਹੀ ਅਟੈਕ ਕਰ ਦਿੱਤਾ ਅਤੇ ਸਿਰ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋ ਮਿਲਿਆ ਸਿਲੰਡਰ ਮਿਲਿਆ ਲੋਹੇ ਦੀਆਂ ਰਾੜਾਂ ਮਿਲਿਆ ਸਰੇਂ ਸਰੀਆ ਮਿਲਿਆ ਉਹ ਸਾਰਾ ਉਸ ਨੌਜਵਾਨ ਦੇ ਸਿਰ 'ਚ ਮਾਰਿਆ ਅਤੇ ਗੰਭੀਰ ਸੱਟਾਂ ਵੀ ਵੱਜੀਆਂ ਇਸ ਪੂਰੇ ਮਾਮਲੇ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਪੀੜਤ ਨੇ ਜੋ ਕਿ ਹੁਣ ਇਲਾਜ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੁਰਾਲੀ ਪਰਤੇ ਨੇ ਸਰ ਕੀ ਨਾਮ ਆਪਣਾ ਸੰਜੀਤ ਆਪਕੀ ਦੁਕਾਨ ਕਿਸ ਚੀਜ਼ ਦੀ ਹੈ ਕਿਰਾਨੇ ਦੀ ਆਪ ਸਿਲੰਡਰ ਵਰਤੇ ਹੋ ਆਪਕੇ ਪਾਸ ਪਰਮਿਸ਼ਨ ਕੌਨਸੀ ਹੈ हाँ जी है एच पी का है मेरे पास पाँच किलो वाला सिलेंडर क्या क्या हुआ था उस दिन किस बात के लिए झगड़ा हुआ पहले तो ये बताए उस दिन शाम का टाइम था जब मैं बैठा था अपने दुकान तीन लोग आए <coughs> वो तीन दिन से आ रहे थे और मुझे गाड़ी लेके जा रहे थे तो उस दिन भी ऐसा ही हुआ उन्होंने पहले सिगरेट मांगा फिर मैंने बोला नहीं है आप जाओ फिर माचिस मांगे फिर मैंने माचिस देने से मना किया तो उन्होंने गाली निकाली मैं बोला गाली मत दो भैया आप जाओ मुझे आपसे लड़ाई निकलनी है फिर उन्होंने लड़ाई करना स्टार्ट कर दिया और फिर वो और बंदे बुला लिए फ़ोन करके और मुझे पहले मेरे भाई को मारा फिर मुझे भी मारा वो आठ नौ बंदे थे जी हाँ जी पहले तीन थे बाद में और दो पिकअप लेके आए थे हाँ जी और रोड लेके आए थे साथ में और आते ही मारना स्टार्ट कर दिया फिर ਜਦ ਮੈਂ ਵੀਡੀਓ ਬਣਾ ਰਹਾ ਥਾ ਉਨਕੀ ਤੋਂ ਪਿੱਛੇ ਸੇ ਕਿਸੇ ਨੇ ਮੇਰੇ ਸਿਰ ਤੇ ਪਹਿਲੇ ਰੋਡ ਮਾਰਾ ਫਿਰ ਉਸਕੇ ਬਾਅਦ ਸਿਲੰਡਰ ਮਾਰਨਾ ਸਟਾਰਟ ਕਰ ਦਿਆ ਮੇਰੇ 3-4 ਬਾਰ ਸਿਲੰਡਰ ਸੇ ਮਾਰੇ ਫਿਰ ਮੈਂ बेहोश ਹੋ ਗਿਆ ਜੀ ਤਾ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਸੀਸੀਟੀਵੀ ਵੀ ਸਾਰੀ ਜੋ ਕਿ ਇਸ ਵਿਅਕਤੀ ਵੱਲੋਂ ਵੀਡੀਓ ਬਣਾਈ ਗਈ ਹੈ ਉਹ ਵੀ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਵੀਡੀਓ ਦਿਖਾਣੇ ਆ ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ આરોપી ਕੈਦ ਹੋ ਰਹੇ ਨੇ ਅਤੇ ਗਾਲੀ ਗਲੋਚ ਕਰਦੇ ਹੋਏ ਵੀ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੇ ਨੇ ਸਰ ਪੁਲਿਸ ਵੱਲੋਂ ਕੀ ਕਿਹਾ ਗਿਆ ਫਿਰ ਤਾਂ ਕਾਫੀ ਟਾਈਮ ਹੋ ਗਿਆ ਫੜੇਗਾ ਕੋਈ ਨਹੀਂ ਜੀ ਕਿਸੇ ਕੋ ਨਹੀਂ ਫੜ ਰਹੇ ਆ पुलिस वाले हमें हर रोज आजकल आजकल बोल रहे हैं और समझौते के लिए बोल रहे हैं एक भी बंदा गिरफ्तार नहीं हुआ अभी तक और उनको पास वीडियो भी है मौके पे पुलिस पहुंची थी पुलिस ही मुझे हॉस्पिटल लेके गई थी सरकारी हॉस्पिटल मतलब जिन्होंने पीटा था उनको पकड़ा नहीं था नहीं वो भाग गए सारी मार्केट इकट्ठा होके आए थे जब मैं बेहोश हो गया तब भागे वो लोग पुलिस को उनके बारे में सारी जानकारी है जिन्होंने लड़ाई किया नहीं ऐसा क्या कारण रहा जो छोटी सी माचिस के लिए झगड़ा इतना बढ़ गया कि आपका इलाज पीजीए में हुआ हाँ जी यहाँ सरकारी में पट्टी करके पीजीए रेफर कर दिए थे वो बंदे पहले से प्लानिंग कर रहे थे जी मुझे मानने की मेरा उनके साथ कोई बात नहीं है मैं उनको पहले से जानता भी नहीं हूँ वो दो तीन दिन से आ रहे थे बस लड़ाई की बातें कर रहे थे और मेरे पैसे भी ले गए गले में से सत्तर हजार रूपए ये भी पता चला कि आपकी चैन भी थी और आपके पैसे भी थे कुछ और सामान सामान भी था था क्या क्या था? जी मेरा चैन अंगूठी और करा ले गए गले में सत्तर हजार रूपए उसी टाइम मैंने गिन के रखा था वो भी ले गए आज मैंने दुकान खोला मेरे गले में एक रूपए नहीं था हाँ जी तो आपने अपना कारोबार भी स्टार्ट कर लिया या आप आज भी थाने के चक्कर लगा रहे हो अभी भी मैं थाने में पूछने आया हूँ कि सर क्या कार्रवाई की है मैंने सुबह फोन किया था सुखदेव सिंह जी को तो वो बोले कि आज वो छुट्टी पे हैं कल बंदों को बुलाएंगे हाँ जी तो क्या फैसला करना चाहते हो या उनपे उनको गिरफ्तार कराना चाहते हो सर हमें फैसला नहीं कराना हमें पर्चा कराना है वो लोग बदमाश है वो फिर मारेंगे मुझे फिर फैसला हो जाएगी तो क्या कहना चाहते हो एसएचओ एच से या पुलिस वालों से हाँ जी सर एस एच ओ सर से हमारी कोई बात ही नहीं हुई ना हमें मिले एस एच ओ सर सुखदेव सिंह जी मिले वही आए थे मौके पे और उनको मैं इतनी बार फोन कर लिया हूँ सही से बात भी नहीं होती है उनको बंदे वीडियो भी दिखा दिया मैंने सारे बंदे भी दिखा दिए नाम लिखा दिए और एक भी बंदा गिरफ्तार नहीं किया वो कह रहे हैं कि उनका एक बंदे को चोट लगी है वो लड़ाई में नहीं लगी है वो उन्होंने खुद ही मारा है खुद ही मार के हॉस्पिटल में लेट गए हैं हमने किसी को नहीं मारा मैं तो उनसे बोल रहा था कि लड़ाई मत करो मत करो और जी मैं था मेरा छोटा भाई था मेरे साथ मेरे मौसी का लड़का था जी मेरे मौसी के लड़के को मारे तो मेरे मौसी का लड़का भाग गया इसलिए वो बच गया मेरे छोटे भाई का भी सिर हटाया उसको भी सिर पे मारे थे हाँ जी ਅਸੀਂ ਵੀ ਜ਼ਰੂਰ ਪੁਲਿਸ ਨੂੰ ਅਪੀਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਜਿਹੜੇ ਵੀ આરોપી ਆ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕੀਤਾ ਜਾਵੇ ਚਾਹੇ ਝਗੜਾ ਮਾਮੂਲੀ ਜੀ ਮਾਚਸ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਸ਼ੁਰੂ ਹੋਇਆ ਸੀ ਪਰ ਇਹ ਇੰਨਾ ਭਿਆਨਕ ਹੋ ਗਿਆ ਕਿ ਮੌਕੇ ਤੇ ਹੀ ਇਹ ਦੁਕਾਨਦਾਰ ਉੱਥੇ ਹੀ ਬੇਹੋਸ਼ ਹੋ ਗਿਆ ਜਿਸ ਨੂੰ ਕਿ ਪੁਲਿਸ ਵੱਲੋਂ ਹੀ ਕੁਰਾਲੀ ਦੇ ਹਸਪਤਾਲ ਵਿੱਚ ਲਿਆਂਦਾ ਗਿਆ ਤੇ ਇਸ ਨੂੰ ਪੀਜੀਆਈ ਰੈਫਰ ਕਰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਕਾਫੀ ਦਿਨਾਂ ਬਾਅਦ ਇਸ ਨੂੰ ਉਥੋਂ ਛੁੱਟੀ ਮਿਲੀ ਹੈ ਤੇ ਅੱਜ ਵੀ ਇਸ ਦੇ ਕਾਫੀ ਜ਼ਖਮ ਨੇ ਕਿਉਂਕਿ ਗੁਜੀਆਂ ਸੱਟਾਂ ਵੀ ਕਾਫੀ ਬੱਝੀਆਂ ਤੇ ਇਸ ਦੇ ਸਿਰ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਕਾਫੀ ਸੱਟਾਂ ਬੱਝੀਆਂ ਤੁਸੀਂ ਵੀ ਅਸੀਂ ਐਸਐਚ ਨੂੰ ਅਪੀਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਜਲਦ ਤੋਂ ਜਲਦ આરોપીਆਂ ਨੂੰ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕੀਤਾ ਜਾਵੇ ਕਿਉਂਕਿ ਪੀੜਤ ਦਾ ਕਹਿਣਾ ਹੈ ਕਿ આરોપી ਅੱਜ ਵੀ ਖੁੱਲੇ ਆਮ ਘੁੰਮ ਰਹੇ ਨੇ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਪੰਜਾਬ ਖਬਰਨਾਮਾ ਤੇ ਮੈਂ ਤੁਹਾਡਾ ਆਪਣਾ ਅਰुण ਕੁਰਾਲੀ